नज़रनि समूरी हयाती मज़लूम माण्हुनि जे हक़नि लाइ झाखोड़ींदड़ अहम शख़्सियत कामरेड हसन अस्करी जेको आहे उहो सतरि वरिनि जी जमार में विछड़ हमेशह हमेशह लाइ विछड़ी वियो आहे अॼु जेको आहे कराचीअ में उन जी जनाद निमाज़ अदा कई पई वञे त उन में पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां माण्हू जेके आहिनि उन्हनि में शरीक थिया आहिनि उन जा साथी शरीक थिया आहिनि अचो त उन्हनि खां मालूम कयूं खाबिदुर जी तहरीक खे करे आवामी वर्कस पार्टी खे हुन सांगढ़ जहिड़े शहर में खाबिदुर जी सियासत खे ज़िंदा रखियो न सिर्फ़ु शहरु पर ज़िलो पर पूरे मुल्क जे अंदरि जीअं अॼु बि तव्हां ॾिठो त पूरे मुल्क जे कम्युनिस्ट पार्टियूं जेके सूबाई यूनिट आहिनि असांजा पंज उन्हनि सभिनी जेको आहे सो पंहिंजे ताज़ो जो इज़ार कयो आहे हू सांगढ़ खां सवा ताईं जेको आहे सो रहंदो ऐं आवामी वर्कस पाटी ॿ हज़ार ॿारहं में जॾहिं हुन जो जनमु थियो तॾहिं बि सिंध जे अंदरि जिन कारकुननि जो सभ खां घणो कमु हो जेके कारकुन थी कमु कंदड़ माण्हू आहे उन हसन असकरीबनि सभिनी खां मथां माण्हू पौरे त मज़दूरनि जी सियासत जे हवाले सां हर इनक़ाबी जो जदोजहद करता आहे उस का ख़ाल पूरा नता और बहुत बड़ा जो आहे उहो नुकसान ना उस पार्टी को बल्कि उसको समाज को है लेकिन चूँकि उनके अफकार जो हैं वो सच्चे हैं और साइंसी हैं और उनकी जदोजहद जो सारी उम्र उन्होंने की उसके साथ उनकी पार्टी के दोस्त उनके साथी जो जदोजहद करने वाले हैं मैं समझता हूँ कि वो उन अफकार को ले कर उसी रास्ते को और रोशन करेंगे और इनकलाब की मंजिलें तय करेंगे में एक मज़ामत जो जो बाब हो अ बंद माँ हमदर्दी रखदड़ माँ जदोजहद कदड़ माण्हुनि जे हक़नि लाइ पाण पतोड़ींदड़ अॼु सुम्ही रहियो ऐं को बि हुनजो परे परे ताईं अल्टरनेट मुतबादिल को माण्हू नज़र नथो अचे ऐं शायदि हाणे सांगड़ वासियुनि खे अहिड़े कंहिं माण्हू जी ज़रूरत ई न आहे सो कमिटेड तरक़ी पसंदि पोरहत हक़नि जे लाइ जिदो कंदड़ माण्हू आहे हसन जी जेका ख़ूबी आहे ऐं आउं सम्झां थो इहा जेका असां में कमी हुई उहा इहा आहे त हसन हिकिड़ी जॻह ते ॼमी कमु कयो सांगढड़ खे बाक़ाइदे पंहिंजो जेको आहे घर बनाए उते वेही रहियो ऐं उते वेही कमु कयईं ऐं उन नतीजे में उते नतीजा बि वरितईं सियासी वर्कर रहियो काबी दुर जो हिकिड़ो सदाई सॼी जमार जेको आहे घणा सियासी माण्हू जेके सोवियत यूनियन जे टुटी खां सियासत छॾे ॾिनी पर हिन हो त आऊं पंहिंजी ज़िंदगी जे आख़िरी घड़ीअ ताईं उन तबिके लाइ उन्हनि जदोजहद उन्हनि पुरियतुनि लाइ उन्हनि हारियुनि जे लाइ जदो कंदो रहंदुसि ऐं हुन उहो कंदो रहियो असां हुनखे सुरख़ु सलाम पेश कयूं था ऐं सिर्फ़ु सांगड़ लाइ न बल्कि जिथे जिथे बि को मज़लूम पीड़ पीड़जंदो हुओ त उन लाइ काम्रेड आसनसकरी आवाज़ु उथारींदो हुयो ऐं सांगड़ में जेको आहे फर्स्ट मई ते तव्हां ॾिसंदा हूंदव त काम्रेड आसनसकरी सभिनी खां अॻिते हूंदो हुयो ऐं जेको हुननि जो मिशन आहे उहो हमेशह जारी रहंदो जेतिरो अर्सो ज़िंदह रहियो शहूर वाली जिंदगी वह उन मजदूर हार मकूम मान मजलूम मानून जिदोजहद गुजारी अस अज उनकी तदफीम कर सुर्ख सलम पेश क्यों तिदो जहदर्ख स सलम पेश करा पाकिस्तान की लैफ्ट की सियासत है उनको तमाम वो नालो है सियासत उकहत्तर सत्तर इकहत्तर का शुरू कई है सजे पाकिस्तान में पंहिंजे लेफ्ट जी सियासत जे हवाले सां सरगरम रहियो तौरु हसन अस्करी जेको सिंध में हुन पंहिंजे हारियुनि मज़दूरनि ऐं खे जेको आहे गॾु करण लाइ ट्रेड यूनियन्स खे जेको आहे ठाहियो ऐं बहाल कयो उन में ख़ासि तौरु वॾो कमु कयो बहुत ई ज़्यादा माण्हुनि जे हक़नि लाइ समूरी ज़िंदगी मज़ाहिमत कंदड़ काम्रेड हसन अस्करी जे विछोड़े सां मज़ाहिमत जो हिकिड़ो जेको बाबु हो उहो हमेशह हमेशह लाइ बंदि थी वियो संदसि साथियुनि जो चवणु आहे त खाल आहे उहो सदियुनि ताईं न सघंदो ऐं अॼु जॾहिं अज़ीम हस्ती अज़ीम माण्हू जदोजद जदो कंदड़ माण्हू विछड़ी वियो त हुन जनाज़े में बि उहे माण्हू शरीक न थिया जंहिं लाइ चवंदा त जिन लाइ से कंद भी न थलम मेमून केटीएन न्यूज़ सागढ़